मजा आएगा ना भिड़ो। तो दोस्तों देखिए हमारे प्रमोद प्रेमीलाल यादव का नया नया गाना 2024 का होली वाला एकदम न्यू सॉन्ग मतलब आ गई ल। आई गनवा का नाम ये कि देवरवा डालेला। मजा आवत बहुत मत बोल। अभी गाना के तोलन देखबा लोन तो जो नहीं पहलका गाना प्रमोद प्रेमीलाल यादव ना कहला ना कि पढ़ाई चलत बा जोन इसमें पेपरवा चलत रहे तो ई वाला गाना इतना बाजल कि पूरा एकदम चारों ओर शोर मचा दिल रहे। अब बहुत सारा पे पब्लिक रील बनैले रहे। अब वही में इहो गाना वही पे एकदम गईले प्रमोद प्रेमीलाल यादव होलिया पर कि देवरवा जोन बा उ रंग डालेला। तो तोलन के बता दें कि गाना जोन बा जल्दी बन आइल बा। आई गाना जोन चैनल से आइल वेब म्यूजिक चैनल से आइल बहुत बढ़िया चैनल से आइल प्रमोद प्रेमीलाल यादव गाना। आई गाना हमके पक्का लगा था कि होली में खूब बाजी आ दबा के खूब हिट हो जाए जैसे कि पुरनका वाला गाना इनकर भइल पढ़ाई चलत बा वही तक इहो खूब दबा के बाजी। अच्छा तो ये गाना में जोन बात है ये बात है कि जानी जो रहने वो बस ये कहने की होली में पता ना कच कौन दवाई खा लेला और जब हम सैया जी के रोकी ना तब देवरवा डालेला। ये भगवान क्या जुल्म है। तो भाई लोगन तोलन के अब हम का बताएं गाना सुनने में कितना मजा आता था का ही मजा आवत भाई लोगन की तोलन के अब का बताएं मतलब पुरनके वाला एकदम अंदाज मिलत एकदम होली में। आई गाना बहुत शानदार मतलब प्रमोद प्रेमी यादव गा दिले हम गाना हमके बहुत मस्त लगत आ तू सुनला गाना के काहे से कि बहुत मजेदार गाना मतलब प्रमोद प्रेमीलाल यादव मतलब होली में गा दिले हम। अब की बारी जौन बाजी ये गाना खूब बाजी एकदम डीजे पर होली में आ खूब मतलब रिमिक्स में बनी गिरा देवेला उचोली में। शाबाश बेटा बहुत बढ़िया। वीडियो शूटिंग के बारे में तोलन के बता दें तो दिन में और रात में मतलब 2 टाइम में शूटिंग दियल गई में दिखावल जाता। आ प्रमोद प्रेमीलाल यादव का अच्छा लुक में दिक्कत हो खूब गमछा उमछा पहले रहे ना आ खूब रंग एरो मतलब उड़ावे ना आ चारों ओर होली के एकदम गर्दा मच गई। आई गाना में और तोलन के बता दी तो काई मस्त तरीका से शूटिंग दियल गई एक नंबर का एंगल से वीडियो शूटिंग दियल गई आ खूब नाच गाना होत रहेला। आ बाकी और भाई लोगों ने गाना के तोलन से कहते कि जाके सुन लिया लोगन जाके प्रमोद प्रेमीलाल यादव का व्यूज बढ़ा दा लोगन यार इतना मस्त गाना गावत हो होली में आ कुछ रिस्पॉन्स ना मिलत है। हम तो लोगन से कहते कि जाके अगर तू प्रमोद प्रेमीलाल यादव का फैन हवा तो तू जरूर गाना सुन लिया भैया आना तो हम अगला वीडियो मिलत है इसने कोनो गाना पर बातचीत लेके तब तक आती अलविदा।